आई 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 है एगो बात रू सुने में आइल हा। का बात बा जी बताई तो हम तनी सुन ली। ये घड़ी के जवन शादी बियाह बा आलू भंटा के एथी हो गइल बा, बरोबर हो गइल बा। हां हां ई तो बात बा। आजकल के शादी बियाह के कोनो वैल्यू नहीं खे रह गइल। हां ई जौने लइका लइकी कइले बा सनु ई शादी बियाह के कोनो वैल्यू नहीं खे, ना माई बाबू के वैल्यू बा। एगो तो अपना मन से शादी बियाह करता हूं सर। हां हां और दूसरे में जब शादी बियाह कर लेता हूं सर, हां घरे जब लेवता हूं सनु एक महीना के बाद अब छोड़े के धंधा लगावता हूं सर। सौतिनिया के चक्कर में लेकिन पहले सोच समझ के नु करे के चाहिए ओकनी के। हां ई तो बात बा। माई बाबू के तो कोनो इज्जत नहीं के रह जात ना, और फिर अपनो इज्जत खराब करे के फेरा में पड़ जाता हूं सर। गांवों की इज्जत खराब आ गाँव घर की इज्जत खराब करता हूं सर। अब दोबारा कोनो हित ना तो दुआर पहिया सो ओकनी के ना। कहां से हसन आय ना, हमनियो को बियाह काट दी हसन। शादी बियाह मजाक कर देला बा सर। एगो और बात रू जानता रे का बात बा वो बती हमरो से बोल दी। मोबाइल तो आजकल फ्री हो जाते एक महीना के। हां ईमेल के सिम रखता सर जियो अब के। बुझाता कि आलू जिस दुकान से किन के लेवत नहीं रहुआ हां खराब रहता तो ले जाकर वो फिर आवता है। हां साहब जी की दुकानिया पर ओ सही बुझाता कि ले जाकर वो गाँव कर पहुंचा के छोड़ के फिर चलिए। हां ई तो बात सही है कहत है। अपन दिमाग बहुत लगावता हूँ सर। हां का करब।